दोस्तो, ग्रां दी संस्कृति, ग्रां दा इतिहास इन्ने चिरै तकर पूरा निं मन्नेआ जंदा जिन्ने चिरै तकर ग्रां दी नाराएं कोला कोई सुहाग गीत जां भाखां गीतड़ू निं सुने जान। ते हून ओह् जनानी कोल बी जन्ने आं, गीत संगीत ते जां ओह् भाखां गीतड़ू, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करी इस ग्रां दी सभ्यता, इस ग्रां दी संस्कृति थुआढ़े कन्नै सांझ करने दा होर प्रयासरत ऐ। ओ फौजी मुंडेआ, ओ तेरे कन्नै दिल कियां लाना, ओ फौजी मुंडेआ, मैं ना कल्लिया रेही जाना, ओ फौजी मुंडेआ, मैं तां कल्लिया रेही जाना, ओ फौजी मुंडेआ, ओ तेरा मेरा रिश्ता पुराना, ओ फौजी मुंडेआ, ओ तेरा मेरा रिश्ता पुराना, ओ फौजी मुंडेआ, फोटो सीने कन्नै लाना, ओ फौजी मुंडेआ। तेरे कन्नै दिल निं ओ लाना, ओ फौजी मुंडेआ, तू कल परदेसी होई जाना, ओ फौजी मुंडेआ। फौजियें कन्नै दिल लाने कोला पैह्ले केईं बारी सोचदियां न नारां, क्योंकि देश दी रक्खेआ बास्तै साढ़े फौजी सरहद पर खड़ोते दे होंदे न, पर केईं वीर नारियां जेह्ड़ियां घर बेहियै उं'दा घर बी सांभदियां। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। इं'दे आह्ला फौजी ते नेईं, पर एह् किन्ना ध्यान रखदे घरा दा, ओह् इं'दे कोला पुच्छना चाह्न्ने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा आशा शर्मा। आशा जी, गीता च ते बोल फौजियां दे आए दे, उ'आं थुआढ़े आह्ला केह् करदे न? मेरे कंपनी च, वोडाफोन दी कंपनी च लग्गे। तां रोजा दी गल्ल ते मुफ्ता दी होआ दी, वोडाफोन ऐ, फोन ते 24 घैंटे कोल गै होंदा। इक गल्ल ऐ, जिसलै घर कुतै सस्स कन्नै कोई दो जोराबार गल्ल होई जंदी ते मिंटें च फोन बज्जी जंदा होना। नेईं ऑन करदी कोई। नेईं करदियां। गल्ल गल्ल पर केईं बारी अस दिक्खने आं, साढ़ियां मामें गी बी आदत होंदी ऐ, ओह् चुप्प निं रौंह्दी ऐ, कोई चंगा कम्म बी करै ते घरैखी नूंहै पर चाढ़ी ओड़दियां। जिसलै ओह् घरैखी चाढ़दियां, फिर मनै गी केह् होंदा? नेईं, किश निं करना चाहिदा, मनै गी केह् करना, कुछ निं। पर होंदा ते ऐ, अंदर अंदर बुआल चढ़दा। चलो, बड्डें दा आखी सकदे असें। बड्डे आखी सकदे। पर केईं बारी आखदे भई, जिसलै बचपन हा, कुआरे हे, मामां बी ते चंड धप्पा लांदियां हां, उसलै बुरा निं लगदा, सस्स कोई गल्ला पर टोकै ते ओह् बुरा की लगदा? मम्मी बी घर बी करदे हे, पिच्छें बी करी सकदे हे, इ'यां आखदे हे, पर गुस्सा किसी करना चाहिदा? जी। हां। इक गल्ल बचपन चेता औंदा, ओह् पराना बेल्ला हा, खास करियै एह् जि'यां हून अग्गें औने आह्ला सौन म्हीना, सौन म्हीने च रुट्ट राड़ें दा ध्यार होंदा हा, ऐ चेता? उं'दे बास्तै हफ्ता इ'यां रांह्दे, पूरा म्हीना नुहाड़ी सेवा करदे हे पूरी। जी। हां, ते फिर उसी म्हीने बाद परवाने जंदे हे। जिं'दी कुड़ियें दी नमीं नमीं शादी होई दी होंदी ही, फिर ओह् जंदियां पेकै पूरा सौन म्हीना कट्टने। इक स्कूलड़े दा नांऽ जिक्र औंदा भई स्कूलड़े दा ध्यार ऐ, उसी आखदे सौन म्हीने दा। जेह्ड़ियां कुड़ियां ब्होइयै औंदियां, ध्यार ते लेआंदियां स्कूलड़े दा, पर कदें स्कूलड़े टंगे हैन? लिखे दे हैन, टंगे दे ते नेईं। टंगे दे नेईं, सिर्फ जेह्ड़ा सौह्रियें दा घरा लुट्टना होंदा, ओह् लेई लैना ते बाद च ओह्का ध्यार मनांदियां होंदियां न। इक होर, जि'यां पराने बेल्ले च जिसलै कुतै बी एह् खास करियै ध्यार औंदे हे ते भाजियां औंदियां हां बब्बरुएं दी, खमीरे दियां जां घ्यूरें दियां भाजियां औनियां। अज्ज ते भाजियें दी जगह मेरे ख्याल च आई गेदियां साढ़ियां बाकर खन्नियां ते कचौरियां। केह् आखदे, जेह्ड़ा साढ़ा अपना ओह् नैचुरल हा सिस्टम, ओह् चंगा हा जां अज्ज आह्ला? नेईं, अपने स्हाब कन्नै, पिछले पराने स्हाब कन्नै ठीक हा, ते अजकल अपने भाई अजकल नमें नमें चले दे रवाज ते बी उस्सै स्हाब कन्नै चला दे अजकल लोक। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि तब्दीली जेह्ड़ी अस दिक्खा करने आं साढ़े समाज दे बिच आवा दी ऐ। पैह्ले कोई तीज ध्यार औंदा हा ते दो-दो हफ्ते पैह्ले त्यारी होंदी ही भई नूंहै गी, लाड़ी गी ध्यार भेजना, खास करियै स्कूलड़ें दा। जिसलै स्कूलड़ें दा ध्यार औंदा हा ते साढ़ियां मामां आटा गुन्नियै पैह्ले रक्खी ओड़दियां हां, बड़े सोह्ने बब्बरू पकाइयै टोकरा त्यार करना, ओह्दे च फल फ्रूट पाइयै और स्कूलड़ें दे कन्नै सूट ते कन्नै कोई गैह्ना बी केईं बारी भेजदियां हां। लाड़ियां ते ओह् सारा खाई पीयै रज्ज मारी लैंदियां, पर स्कूलड़े दा ध्यार मनांदे कि'यां, ओह् अजकल भुलदियां जा करदियां। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून इक होर सोह्ना जेहा गीत सुनने, फिर कुसै होर बजुर्ग दा मन टटोलियै उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने। बावल धर्मी राजेआ, सानू रख लै अज्ज दी रात वे, सानू रख लै अज्ज दी रात वे। कि'यां रखां धीए मेरिये, तेरी झांझ खड़ोती बाह्र वे, तेरी झांझ खड़ोती बाह्र वे। झांझ नू दे दो छुट्टियां, मेरे कान्ह नू रख लो रात वे, मेरे कान्ह नू रख लो रात वे। झांझ ना लैंदी छुट्टियां, तेरा कान्ह ना रैंह्दा रात वे, तेरा कान्ह ना रैंह्दा रात वे। देश देशड़ी कुंजड़ी, परदेस नी मेरे लेख वे, परदेस नी मेरे लेख वे। चढ़ कोठे ते देखनी, कोई नजर नी औंदा देश वे, कोई नजर नी औंदा देश वे। बाबल धर्मी राजेआ, सानू रक्खी लै अज्ज दी रात वे। कि'यां रक्खां धीए मेरिये, तेरी जंज खलोती बाह्र वे। दोस्तो, धी दे ते प्यो दे बिच वार्तालाप पर इस सुहाग रूपा गीत जेह्ड़ा अस सुना करदे हे। धी तरले पांदी ऐ, जिस घर चा जन्म लेआ, उस घर दा अज्ज पराया होइयै कुसै दूए दा लाडला करने आं। इक मां बैठी दी ऐ, आखदे भई मावां दा जेह्ड़ी कोख ऐ, ओह्दे चा जन्म लैंदी धी। पर ओह् जेल्लै बेल्ला औंदा धियु गी विदा करने दा, ते सब तों बड्डा दुख जेह्ड़ा मां गी होंदा बिछोड़े दा। ते मां कन्नै गल्ल कत्थ करने आं। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? शीला देवी। माता जी, किन्ना दुख होंदा जिस बच्ची गी अपनी कोख चा जन्म देना, अपनी गोदी च खढ़ाना, बठाना, पालना, पोसना, और जेल्लै जुआनी च दहलीज दे उप्पर कदम रक्खना, ओह् धी पराया होई जानी। किन्ना दुख होंदा जेल्लै ओह् टोरदे? दुख ते होंदा जेल्लै बगान्नै भेजनी ऐ लड़, भाई, संसार ऐसा ऐ। राजे महाराजे बी नहीं रक्खी सकदे। कोई नहीं रक्खी सकदा। ऐसा संसार ऐ। बड्डे बड्डे, बड्डे बड्डे जेह्ड़े महाराज न, उ'नें बी भेज टोरियां। केह् सिक्खेआ जेह्ड़ी कुड़ी गी मां दिंदी ऐ मुख्यतः जेल्लै ओह् विदा होंदी ऐ? आखदे पर बाकी रिश्ते ते सारे दाज दान दिंदे न, पर मां इक शिक्षा दिंदी ऐ, ओह् केह् शिक्षा दिंदी ऐ? शिक्षा दिंदी ऐ, बच्चा जि'यां मां, में इ'यां अगली समझेआ, प्यो जेह्ड़ा ओह् अपना ओह् अगला प्यो समझेआ, पति गी अपने भगवान समझेआ, ते अच्छे कुसै गी जवाब निं देआं मूंहां दा। जी। मूंहां दा कोई जवाब निं देना अग्गुआं, कोई आखी ओड़ग ओह्दा चुप्प रौह्ना। इक गल्ल होर ऐ, अपने घरा ते धी टोरदे ओ, बगानियां धियां घर औंदियां न, जेह्ड़ियां नूंहां बनदियां न। जेल्लै नूंहां बनियां धियां, बगानियां धियां नूंहां बनियै घर औंदियां, क्या उ'नेंगी उन्ना प्यार थ्होंदा जिन्ना धियु गी दित्ते दा होंदा? उन्ना नेईं थ्होंदा उ'नेंगी, उ'नें निं देना। ओह् केह् बजह होंदी? बगानी धियु गी अपनी की निं बनांदे? हां, ओह् केई दिंदे ते केई नेईं दिंदे। केई ते समझदे भाई जि'यां अपनी धी ऐ, इ'यां साढ़ी धी ऐ। जी। इक गल्ल ऐ, भई धी जेल्लै घरा दे बिच्चा विदा करदे ओ, उसलै ते ठीक ऐ, जेल्लै नूंह् कोई घरा दे बिच्च गलती करी ओड़दी ऐ, ओह्दे पर पूरा हक्क जमांदी ऐ सस्स, और कोई अग्गें पिच्छें निं दिखदी, ओह्दे पर बोलना शुरू होंदी, पर धियु गी निं खुंदा। धियु निं खुंदे, नेईं, धियु बी खुंदे, पर धी अपनी होंदी ना, ते ओह् मतलब सैही जंदी। अज्ज धियां, बगानियां धियां नेईं सैंदियां, अज्ज खुंदा बी नेईं ऐ, धियें नेईं खुंदा। अज्ज दे जमाने नेईं आखी सकदा कोई। इक पराना बेल्ला हा, जिसलै बी कोई रिश्ता होंदा हा, पंत परोह्त दिखदे हे, टिबड़ें दे उप्पर गुण दिक्खियै ते कुसै बगानी धियु दा रिश्ता पक्का होई जंदा हा। अज्जकल आपूं दिक्खियै, आमनै सामनै बेहियै, गल्लां करियै रिश्ते होंदे न, ते ओह् बी केईं बारी अद्धे बिच टुट्टी जंदे। केह् आखना चांह्दे ओ, ओह् मंत्रोच्चारण कन्नै जां जेह्ड़े विधि कन्नै ब्याह् होंदे हे, ओह् चंगे हे, जां जेह्ड़े अज्जकल तौला तौला दा कम्म चला दे, तौले गै कोर्टें च पुज्जी? ओह् ते हून मां प्यो दी सुनदे निं, मां प्यो बचैरे पिच्छे रौंह्दे, आपे ते करदे ते आपूं भुगतदे भी। ओह् नेईं, ओह् उ'नें लाड़ियें केह् आखना अग्गें? ओह् मां प्यो, एह् उ'नें अपने पति दी सुननी, ओह् उ'नें बुड्ढियें गी कु'न सुना दा? इक गल्ल मां, जेह्ड़ा पुत्तर ऐ, ओह्दे पर मता हक्क कोह्दा, मां दा जां लाड़ी दा? नेईं, लाड़ी दा हक्क ऐ, मां दा हक्क कोई निं ऐ। मां दा हक्क खत्म होई गेआ? मां दा हक्क, उन्ना चिर मां दा हक्क जिन्ना चिर मतलब ब्होएआ नेईं। जिस बेल्लै ब्होई गेआ, फिरी मां दा हक्क नेईं। इक ते आखदे हे भई मां जेह्ड़ी ऐ, ओह् अपने पुत्तर गी पालदी ऐ बुढ़ापे दा स्हारा समझियै, भई मेरे बड्डे होइयै जिसलै में बुढ़ापे च जांग ते मेरा साथ पुत्तर ते नूंह् देङन। ते अज्जकल तुस आखा दे भई ब्याह् होएआ ते पुत्तर बगाना होई गेआ। ते अज्जकल होंदा बगाना बी पुत्तर, प्यो होंदा ते ऐ, बा ओह् पुत्तर जेह्ड़ा पैह्ला असली, ओह् नेईं रौंह्दा बी। ओह् गल्ल सवा चक्क। आखदे नोट असली होऐ ते अपना गै रौंह्दा। ओह् जेह्ड़ी गल्ल होंदी ऐ भई नोट भनाया ते गेआ ते पुत्तर ब्याया ते गेआ। इ'यै तो गल्ल ऐ ना। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, अज्ज दे जमाने दे बिच नकली नोट बड़े आई गेदे न। बड़े घट्ट कोई सवा च इक लभदा जेह्ड़ा असली नोट निकलदा ऐ। इ'यां गै असली पुत्तर जेह्ड़ा, जिन्न मां दी कुक्ख चा जन्म लेदा, मां-प्यो दी सेवा करना कदें निं भुलदे। पर अज्ज जेह्ड़े बगानी धियें दा लड़ लग्गियै, अपने मां-प्यो दा घर छड्डियै, ओह् जेह्ड़े दाजा दे भांडे लेइयै फटाफट बक्ख होंदे न, मुश्कल उं'दा बी उ'ऐ लेहा होना। औने आह्ला बेल्ला ऐ, उसगी दिक्खने पौना कि उं'दे बच्चे ओह् बी उं'दे कन्नै इ'यै करङन। मां-प्यो बड़े चाऽ कन्नै, बड़े लाड कन्नै, बड़े प्यार कन्नै पालियै ओह् दिन दिखदे न ते साढ़ा पुत्तर जिसलै विधि बनन लग्गग ते साढ़ी सेवा करग। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी कोई होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। सगरा सेआई के, ओ सेआई के, धोबन पानियै गी चली ऐ मां तेरी सो, धोबन पानियै गी चली ऐ। दोस्तो, ग्रां दे बिच नारां जेह्ड़ियां ग्रां दियां चौंका कोला निर्मित होंदियां ते अपने हत्थ सिद्धे कीते दे होंदे न, किश घरा दे कम्म धंधे बी करी लैंदियां। जि'यां हून अस दिक्खा करने आं, भई मशीन डाही दियां न, दो नारां बैठी दियां न आपूं बिच्चें, इक सिलाई करा दी ते दूई कढ़ाई करा दी ऐ। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते पिच्छे कन्नै बच्चे पढ़ा बी करदे न। कम्म दे कन्नै कन्नै बच्चें दी बी पढ़ाई चला करदी ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? मित्तू गुप्ता। मित्तू जी, खास करियै अज्ज दी जेह्ड़ी पीढ़ी ऐ, पढ़ाई दी तरफ सारें गी रुख ऐ। पढ़ाई दे कन्नै कन्नै उ'नेंगी इक बीड़ा बी लाना होऐ, कुतै बटन टुट्टी जा, ओह् बी लाना निं औंदा। केह् आखना चांह्दे भी कुड़ियें गी खास करियै अपने आप पर निर्भर होना चाहिदा, अपने कम्म हत्थ जेह्ड़े सिद्धे करने चाहिदे? हां, कुड़ियें दे सारे कम्म आने चाहिदे न। जी। हां जी, पढ़ाई दे कन्नै कन्नै सारे घर दे कम्म बी आने चाहिदे कुड़ियें गी। बिल्कुल। आखदे न भई जिसलै घर दे बिच चौकीदार ते निकलो, पर जे कुतै सलाई इक पैंट गै कुतै फट्टी जा, उद्धड़ी जा कुसै सींतर गी, ते ओह्दे बास्तै दर्जी कोल जाने पवै ते बड़े पैसे खर्च होंदे। हां। ते घर दे बिच अगर नार ने अपने हत्थ सिद्धे कीते होंदे, ओह् ओह् ते जरूरी ऐ। सलाई, हां जी, ओह् जरूरी ऐ। सारा कुछ आना चाहिदा। पढ़ाई ते जरूरी ऐ, लेकिन बाकी कम्म बी जरूरी न कुड़ियें आस्तै। इक गल्ल खास करियै, अज्ज पढ़ाई, अज्ज तुस सलाई बी करा दे, कन्नै कन्नै बच्चें गी बी बठाए दा। बच्चें गी अक्षर ज्ञान जेह्ड़ा मिला दा ऐ, एह्का ज्ञान बी कदें बच्चें तगर पजाने दी कोशश कीती दी भई एह् जेह्ड़ा हत्थ सिद्धे करने, जि'यां पराने अस दिखदे हे, बजुर्ग साढ़े न, ओह् स्वैटर बुनी बुनियै, कढ़ाइयां करी करियै अपने जेह्ड़े दाजा दी चद्दरां तगर ओह् अपने हत्थ कड्ढदी। एह् हाले साढ़े बच्चे ते बड़े छोटे ऐ, लेकिन कोशिश ऐ कि इ'नें बी कराना ऐ, दस्सना ऐ, कोशिश ते ऐ। इक गल्ल खास करियै आखदे भई संयुक्त परिवार ऐ थुआढ़ा, लग्गा दा मिगी किट्ठे र'वा दे ओ। मजा उ'आं किट्ठे च जां बक्खो बक्ख च मजा औंदा? नेईं, किट्ठे च ज्यादा मजा ऐ। आखदे किट्ठे च मजा ते होंदा। किट्ठे च मजा ऐ। हून छुट्टियां पेदियां, पेके जाना, ते फिर किट्ठे न, बारी बारी गै जाई सकदे। मतलब हून एह् गेइयां, फिर में जाना, ते किट्ठे कल्ले हो ते फिर नेईं गै जान होंदा। फिर ताला चाढ़ियै जाओ ते पिच्छों चोर बी बलगदे न, भी केह्ड़ा घर? चोर बी बलगदे, बंदे रुट्टी बी खानी होंदी। केह् नांऽ जी थुआढ़ा? अनुराधा। अनु जी दियां गल्ल चला करदी ही भई अगर परिवार संयुक्त होऐ, उस संयुक्त परिवार च बक्खरा गै मजा ऐ। आखदे भई जिसलै चु'ल्ले पर रुट्टी पकदी, इक भांडे मांजी लै, दूई रुट्टी पकाई लै, त्री कपड़े धोई लै, ओह् कम्म चली सकदा। पर अज्ज मती सारी पीढ़ी साढ़ी आखदी भई बक्खरे कल्ले दा सोआद जेह्ड़ा बक्खरा गै निराला ऐ। अजकल कल्ले गै पसंद करदे सारे। इक्कल सोख। हां, इक्कल सोख दे लोक अजकल। पर केह् चंगा केह्ड़ा होंदा?